किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वायम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वायम पता रसूला तरसो वजन और तरसो विरा किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वायम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वायम पता रसूला अखलाक दे उस्तायम का अदल कदी हुसन खुले सुभान अल्लाह वाए दे तरफ दा मशरान हजरात बिल्कुल सुभान अल्लाह नो या ज़मन पकड़ नुकुनिया वाए सुभान अल्लाह वाए मशरानो अखलाक दे उस्तायम का अदल कदी हुसन खुले अखलाक दे उस्तायम का अदल कदी हुसन खुले ज़यम यौ औ सिफतुना दिसे वा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला ज़यम यौ औ सिफतुना दिसे वा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला हे तरसो वज़म और तरसो विरा किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला जिनो बशर शम्स कमर शजर हजर समर जिनो बशर शम्स कमर शजर हजर शजर जिनो बशर शम्स कमर शजर हजर शजर दता दमखा पैदा कड़ी दे अल्लाह रसूला सुभान अल्लाह वाए दमखा पैदा कड़ी दे अल्लाह रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला ए तरसो वज़म और तरसो विरा किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला पकी हिस्सक निश्ता चिनुरी हम बशरी गुलाम पकी हिस्सक निश्ता चिनुरी हम बशरी गुला पकी हिस्सक निश्ता चिनुरी हम बशरी गुला चरता किस्म का चरता अर्श मुअल्ला रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला तरसोच वज़म और तरसो विरा किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला वश पकी दिदा दुमरा ढेर सफर करे दे पयवश पकी दिदा दुमरा ढेर सफर करे दे पयवश पकी दिदा दुमरा ढेर सफर करे दे तरे रागले कायला द दुनिया रसूला तरसो या दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला तनेरा गले कायला द दुनिया रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम बता रसूला तरसो वज़म और तरसो विरा किसा रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला चिका फिरानु मुशरिकानु बपगटू विश्ते जार चिका फिरानु मुशरिकानु बपगटू विश्ते चिका फिरानु मुशरिकानु बपगटू विश्ते बदल की ताखुवर तकड़ी दा दुआ रसूला सुभान अल्लाह वाए ताखुवर तकड़ी दा दुआ रसूला दरुद सलाम बतर हगी वयम पता रसूला
درود سلام بتر هغه وایم پتا رسولا تر سوچ خوزم او تر سو ویرا کی سا رسولا درود سلام بتر هغه وایم پتا رسولا درود سلام بتر هغه وایم پتا رسولا رحمت للعالمین هیڅ نشته دی کی سبحان الله رحمت للعالمین ہی شک نشتہ دے کے رحمت للعالمین ہی شک نشتہ دے کے فسخت ورزید امت بی پیشوا رسولا فسخت ورزید امت بی پیشوا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا تر سوچ خوزم او تر سو ویرا کی سا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا ورځ په قیامت بشفاعت تماخ کی نسو ورځ په قیامت بشفاعت تماخ کی نسو ورځ په قیامت بشفاعت تماخ کی نسو نبی دیکھ موسیٰ دیکھ عیسیٰ رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا تر سوچ خوزم او تر سو ویرا کی سا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا وای غمجن محمد زمان خبر لنډ خدا ټول د غمجن محمد زمان د پاره داغه د عیسی علی ثواب په خاطر وای سبحان الله وای غمجن محمد زمان خبر لنډ خدا وای غمجن محمد زمان خبر لنډ خدا بغیر د خدای تو په هر چای بالا رسولا درود سلام بتر حقی وایم بتا رسولا درود سلام بتر حقی وایم بتا رسولا بغیر د خدای تو په هر چای بالا رسولا درود سلام بتر حقی وایم بتا رسولا درود سلام بتر حقی وایم بتا رسولا تر سوچ خوزم او تر سو ویرا کی سا رسولا درود سلام بتر حقی وایم بتا رسولا درود سلام بتر حقی وایم پتا رسولا عزتمندو اوس به د مفتی صاحب بیان کنه او د علماء کرامو دا مونږ چې سړیو کنه او د پیغمبر علیه السلام د عیشت من او دا مونږ ته معلوم شوی دی سناسه دا د دوی